सब मन के जोहार। सो ई वीडियो में हम बात करब म्यूचुअल फंड का है के कितना टाइप कर म्यूचुअल फंड रहेला और इकर में हमें इन्वेस्टमेंट कैसन करब। तो हमार फर्स्ट क्वेश्चन है के कि म्यूचुअल फंड का है के। म्यूचुअल फंड एक स्टॉक के है, एक बास्केट है के उकर में फंड मैनेजर को कौन कौन स्टॉक के लगे का है ओके डिसाइड करेला। उकर बादे 20 टू 25 टू स्टॉक एक बास्केट में रख के उकर में हमार लेखा आदमी मन कर पैसा वो लगेला और हुआ इन्वेस्टमेंट करेला। यह एक है म्यूचुअल फंड। सो म्यूचुअल फंड को एक रकम कर स्टॉक है के, लेकिन इगो इनडायरेक्टली हमें स्टॉक मार्केट में इन्वेस्टमेंट कराती, जैसे सेंसेक्स है, निफ्टी 50 है, ये सब मन का है कि इकर भीतर एक स्टॉक रहेला। जैसे निफ्टी 50 में 50 टू स्टॉक रहेला, वो स्टॉक में कितना के वेटेज दे के है उको मन कर निफ्टी 50 कर जे मैनेजर है के वो डिसाइड करेला। तो वह लिखे हैं म्यूचुअल फंड कर हैं मैनेजर मन कौन स्टॉक के चूज करे के निक करे के है, उके एक ठो बास्केट बनाए के और हमार लेखे इंडिविजुअल इन्वेस्टर मन रहे, हमार लेखे आदमी मन हुआ पैसा के देना और मन वो फंड में वो स्टॉक में के इन्वेस्टमेंट करेना। तो है रहे म्यूचुअल फंड। तो सेकेंड है कि हमार कितना टाइप के म्यूचुअल फंड है। तो हमें जन बार हमें गूगल करब तो हुआ 2500 से हूँ ज्यादा म्यूचुअल फंड आहे कह के बताएला। तो हमें जनबरा इन्वेस्टमेंट करे जाब तो सब 2500 में तो हमें इन्वेस्टमेंट नहीं करब। तो सेकर लागिन 12 ठो ऐसे म्यूचुअल फंड है जेकर में हमें इन्वेस्टमेंट करे पड़ब। 12 ठो में से भी करीबन 3 से 4 ठो हमके जरूरत पड़ेला। मैं पर्सनली उकर में इन्वेस्टमेंकरो ना तो वीडियो के लास्ट में और मन के शेयर करबो कौन कौन फंड में मैं इन्वेस्टमेंट कर सके। तो ये 12 ठो का फंड है के से के हमें एखन देखब। सो मैं एक पेपर में लिस्ट आउट कर हो वो फंड मन के नाम। सो पहला है के लार्ज फंड, दूसरा है के इंडेक्स फंड, तीसरा है के mid cap fund, चौथा है के small cap fund, पांचवा है के flexi cap fund, छठवा है के mid cap fund, सातवां है के dividend yield fund और आठवां है के value fund, 9 number है के Contra fund, 10 number है के focused fund, 11 number है के thematic funds, 12 number है के ELSS fund. तो 12 ठो फंड है जेकर में कॉमनली हमें इन्वेस्टमेंट करेला, जो कॉमन इन्वेस्टर में सेवन इन्वेस्टमेंट करेला। सो ये 12 ठो इन्वेस्टमेंट का है कि कैसे ये सब बनेला कि और कोनो वीडियो में बात करब, काहे कि अगर ये 12 ठो फंड के मैं अगर बताबो हले वीडियो को लंबा हो जी। तो सेकर लागिन ई जोन 2500 से भी ज्यादा जोन फंड है इकर में यह 12 ठो में है कॉमनली बहुत मन इन्वेस्टमेंट करेना। सो हमें जोन बेरा म्यूचुअल फंड में इन्वेस्टमेंट करेला मतलब का मन के देखे जरूरी है जेकर द्वारा कि हमें उ फंड के जे हमें इन्वेस्टमेंट कराती उके बेस लेके जाने के पड़ा। सो पहला है कि उकर फंड मैनेजर, वो फंड मैनेजर के हार है के उकर कितना एक्सपीरियंस है। तो जोन बेरा हमें ओपन करेला mutual fund app मन तो उकर में सब डिटेल्स रहेला। फंड मैनेजर के हार रखे, वो AUM है, asset under management कितना करोड़ के रह के उके देखे ना। उकर बाद मिनिमम कितना इन्वेस्टमेंट कराल जाला, मैक्सिमम कितना इन्वेस्टमेंट कराल जाला। मिनिमम सब फंड में 500 रुपया रहेला, उकर मैक्सिमम 25,000 तक रहेला। उकर बादे उ फंड कर पोर्टफोलियो का है, उ जोन बास्केट में का जैसे निफ्टी 50 रहेला, उ 50 टो स्टॉक रहेला। तो वो फंड में वो म्यूचुअल फंड में कितना टो स्टॉक है, कितना टो स्टॉक मान के लेके वो फंड को बाइन है। उकर बादे सेक्टरल एलोकेशन कितना है, जैसे फाइनेंस में कितना परसेंटेज दे है, केमिकल में कितना परसेंटेज दे है और रियल स्टेट में कितना परसेंट दे है। तो वो सब कैटेगराइज करके कितना कितना फंड के कितना दे है के हुआ रहेला। उकर बादे उकर exit load charges कितना है के जिन पर हमें पैसा निकला बोले वो कितना परसेंट चार्ज करेला। मिनिमम जोन मिनिमम रहले वो बढ़िया रहेला और मैक्सिमम जोन रहेला वो अच्छा नहीं रहेला। क्या है कि अगर सपोज मैं 1 करोड़ निकला था बोले उकर में 2% लगा थे बोले 2 लाख रुपया वो जोन एग्जिट लोड रहेला ओके म्यूचुअल fund वाला चार्ज करे। लेकिन कौन कौन फंड में 0.25, 0.6 ऐसा करके रहेला तो उके देखे के पड़ेला। उकर बादे expense ratio, expense ratio कर मतलब ई होएला जोन फंड मैनेजर को उ फंड के मैनेज करत है तो वो मैनेज करे लेकिन वो पैसा कितना लगी कि वो भी तो फ्री में काम नहीं करें नहीं। तो फंड मैनेज कर भी मैनेजर के भी चाहिए नहीं कुछ कि मैं हुआ से कितना लेगबो, कितना कमीशन लेगबो कह के। तो वो एक्सपेंस रेशियो के देखल जाएला। तो ये सब पैरामीटर मन के देख के हैं म्यूचुअल फंड में इन्वेस्टमेंट करा होले हमार पैसा हूँ बची और हमें बढ़िया से इन्वेस्टमेंट करे पारा। तो एखन मैं रौरे मन से रिवील कर रहा हो कि मैं कौन कौन फंड में इन्वेस्टमेंट कर हूँ। मैं एसबीआई म्यूचुअल फंड में इन्वेस्टमेंट कर हूँ और मैं डायरेक्ट इन्वेस्ट कर हूँ, ना कि कोनो ब्रोकर थ्रू से या फिर कोनो एजेंट थ्रू से। काहे कि अगर मैं डायरेक्ट म्यूचुअल फंड में जाता हूँ होले वो मोर से डायरेक्ट कमीशन नहीं रही, बीच के जोन आदमी रही वो कमीशन नहीं लगी। अगर सपोज मैं एजेंट के थ्रू से जाता हूँ बोले एजेंट के हूँ कमीशन देबो, ओकर बादे म्यूचुअल फंड वाला जोन लेगी से तो लेगी। अगर रौरे मन के इन्वेस्टमेंट कर आहे बोले तनी कुन म्यूचुअल फंड के बारे जान लो आप, ओकर बादे हमें इन्वेस्टमेंट करा होले पैसा हूँ बची और हमार जोन इन्वेस्टमेंट है वो बढ़िया से ग्रोथ हुई। सो इंडेक्स फंड में इन्वेस्टमेंकरो ना, ओकर बादे स्मॉल कैप, ओकर बादे निफ्टी स्मॉल 250 करके एक फंड है, ओकर में ई तीन ठो में मैं इन्वेस्टमेंट करो ना। सो ये वीडियो में हमें जाने पारली म्यूचुअल फंड का है के कितना टाइप कर फंड रहेला और कौन कौन इंपॉर्टेंट फंड मन है। अगर रौरे मन की वीडियो बढ़िया लगला तो ये वीडियो को लाइक करा और हमारे आदिवासी मन से शेयर करा, जेकर द्वारा कि हमारे आदिवासी मन भी बढ़िया से जाने कर पाए कि म्यूचुअल फंड का है कि और कैसे कितना रकम के म्यूचुअल फंड है और कैसे इन्वेस्टमेंट करल जाला सके जाने कर पाए और लाइफ में रोज 1% बढ़े कर पाए। लास्ट में रौरे मन से अर्जी करन कि इस चैनल के सब्सक्राइब करा। रौरे मन कर एक सब्सक्राइब मोके मोटिवेटेड और एनर्जी देवेला एक बढ़िया और अच्छा वीडियो बनाए के लगिन। तब तक लाइफ में रोज 1% बढ़ते रहा। सो मन के जोहार।